दोस्तों, पांच जणा इण संसार रे मों कदी सीधा नी हाल सके। वे वे के औंधो नाग अभागियो और मदवो मायादार, इतरा सीधा ना सले, चाहे हुनर करो हजार। एक तो औंधो आदमी वे, उणने तो बिल्कुल दिखे कोनी, जणो वो हीदो नी बे सके। और एक नाग जिणरे पग बारे वे कोनी, इण वास्ते वो भी सीधो नी हाल सके। और एक अभागो आदमी वे, वो भी हीदो नी हाल सके। एक मदवो जिणने नशो सड़ियोड़ो वे नी, और वो नशो कियोड़ो वे, तो वो कदी हीदो नी हाल सके। एक मायादार जिणने माया रो भी नशो आ जावे नी, वो भी एक नशो है, तो वो भी हीदो कदेई नी हाल सके। तो इतरा पांच जणा कदेई ए हीदा हाले कोनी, चाहे कुछ भी हो जावे तो। हरिओम।